अभी हमनी के संगे भाजपा नेता मुक्तेश्वर ओझा जी बनी। का लागत आपकी पारी के शाहपुर क्षेत्र में? कमल खिली। शाहपुर विधानसभा की बारी कमल खिली। जनसंपर्क तो इतना रउआ सब करत नहीं, लोग भीड़ जुटता, वोट में कितना तक तेज हो पाई? पूरा जितना लोग बस सब वोट बा, सब लोग वोट दी। सब जितना भीड़ बा सब वोट में तब्दील हुई, हमें कोनो दू मत नहीं है। जितना भीड़ बा सब वोट सब वोट में तब्दील हुई। तो 6 तारीख के वोटिंग हुई, 14 तारीख के काउंटिंग हुई, उस दिन पता चल जाए कि कितना वोट में तब्दील होता। लेकिन जितना लोग बा सब वोटर हवे, हमने के सब सपोर्टर हवे, सब लोग वोट करियो दिन, हमें कोनो दू मत नहीं है। आ कमल एक बार खिली, हमें कोनो दू मत नहीं है। अच्छा, ये शाहपुर क्षेत्र से रहुओ 10 वरिष्ठ विधायक रह चुकल बनी, अब की पारी अपना भतीजे के समर्थन में बनी, कितना खुश बनी के लेके? समर्थन के क्या बात हो भाई? भतीजा खड़ा बा तो समर्थन के क्या बात? परिवार के लड़का खड़ा बा तो समर्थन के क्या बात हो भाई? तनी कसक ना हुई कि फिर अब उम्र थोड़ी भइल बा, फिर से लड़ती है वही? कोई कसक नहीं है। पार्टी जो निर्णय करी, पार्टी के साथे में आदमी, हमने के पार्टी के सिपाही आदमी। पार्टी 2015 में भी मुनि देवी के टिकट ना दिले रहे तो पार्टी में हमने थोड़े विरोध के लिए नहीं जा। जब पार्टी 20 में मुनि देवी की दिलस, मुनि देवी के संग रहे आदमी। पार्टी 2025 में राकेश ओझा के दिले बा, राकेश ओझा के साथ पूरा समाज बा, कसक के क्या बात बा? अच्छा, अभी जौना क्षेत्र में रहुआ घूमत नहीं जा, जोइनिया गांव दामोदरपुर पंचायत में आवेला, काफ़ी नुकसान, लगभग 75% हिस्सा गंगा के कटाव में विलीन हो गई। एजा के लोग आज भी दर दर भटको तारे, कहीं सड़क पे कहीं बांध पे रहेला मजबूर बड़े। वो आदमी खातिर विशेष का रही यदि जीत जाता नहीं जाता? देखिए, करा कहते अभी भी सरकार निर्णय ले ले बा, जितना लोग के घर कटल बा सब सरकार, बिहार सरकार जो एनडीए के सरकार बा, नीतीश के नेतृत्व में जितना भी बाढ़ प्रभावित परिवार बा सबके मुआवजा के रूप में 1,20,000 रुपये जेकर घर बसल बा मिल गई बा। 3 डेसिमिल जमीन भी देवे के सरकार के प्रावधान बा, जमीन भी चिन्हित हो गई बा। जे भूमिहीन बा ओकरा के 3 डेसिमिल जमीन के भी पर्चा दिहल जा चुकल बा। सब लोग के समुचित व्यवस्था हुई। अब की बार फिर अगर एनडीए के सरकार बनी तो हमने के प्रयास करब जाए कि बाढ़ के जौन भी कटान वगैरह के रोके के प्रयास करिए। अच्छा, आरजेडी से जब विधायक रहनी है 10 बरिस, मंटू तिवारी कहता नहीं कि हम जहाँ चुनाव प्रचार करे जाता नहीं वजह भाजपा के कार्यकर्ता लागत लो लाठी बरसावे, हमारा कार्यकर्ता के मारे लागत लो, ये पे का कहब? देखिए, सब बकवास बा। कोई भाजपा के कार्यकर्ता राजद के वो अपन वोट मांगता रहे, हमने के अपन वोट मांगता नहीं जा, कहीं कोनो तरह के नहीं के। अब केकरा साथ वो मार कैले कि उनका साथ के मार कैल, कहाँ हो जाके वो लोग था भाजपा के झंडा लेके? वीडियो में तो कहीं न कहीं दिखाइल कि जे मार कैला चाहे जे बवाल बेलवा कोई झंडा ले ले होके, जे भाजपा के झंडा ले ले होके। ये तरह के वीडियो में एको कहीं दिखाई दे लोगे कि भाजपा के झंडा वजह दिखाई देता तो बताओ अब कौना परिस्थिति में कहाँ झगड़ा भइल? ये तो वो घड़ी के स्थिति कहाँ रहे? ये तो विधायक जी वजह उपस्थित रहे बताइए, क्या वजह के लोग बताइए। हो जा तो भाजपा के कोई झंडा नहीं दिखाई देता कि भाजपा के झंडा रहे कि भाजपा के समर्थक मार के ले। ये तरह के कोनो प्रमाण नहीं है कि भाजपा के लोग मार के ले बा। अच्छा, कुछ दिन पहले करनामेपुर में जनसभा रहे, ओजा भोजपुरी जगत के पावर स्टार कहे जाए वाला पवन सिंह जी आई रही, तो ओकरा पे पूछल गई कि काफ़ी भीड़ रहा, तो विधायक जी कहता रहे कि उनका के देखे खातिर नहीं, पवन सिंह के देखे खातिर लोग आई रहा है। तो पवन सिंह तो हमने कि भाजपा के नेता रहे ना। जी जी, भाजपा के नेता है पवन सिंह। भाजपा के जो समर्थक रहे ओकरा के देखे खातिर भाजपा के लोग आई रहे। हमारा समझ तो सब भाजपा एनडीए के समर्थक आई रहे। अगर एनडीए के समर्थक आयल बढ़े तो जो उनका के चाहत रहे देखे खातिर आई रहे। भाजपा के नेता के साथे साथे वो जो प्रत्याशी रहे ओकरों के देखे खातिर आई रहे। सब लोग आशीर्वाद दिल हाथ उठा के। अच्छा, 20 बरिस से एनडीए की ही सरकार बा, फिर रउआ सब दोहरावे जाता नहीं, बोले तनी कि अब की बारी फिर से एनडीए सरकार बनी। लेकिन आज तक शाहपुर में वैसन विकास ना भइल जौना तरह के होके के चाहिए। कैसे कि एजा ई शाहपुर मुख्यमंत्री भी दे चुकल बा, बिंदेश्वरी दुबे मुख्यमंत्री रह चुकल बड़े क्षेत्र से। जहाँ खड़ा बन जाए रोड कौना सरकार में बना रहे? जहाँ खड़ा बनी ये रोड कौना सरकार में बना रहे? केकर बनावल हो? आज़ादी के बाद अगर दामोदरपुर जवनिया तक अगर रोड बनावल के हो तो एनडीए सरकार में मोनी देवी के नेतृत्व में मोनी देवी के द्वारा बनवावल गई। मोनी देवी जिंदाबाद। तो दूसरा के बनवाल ना रहे, सामने दिखाई देता।
अच्छा, ई सवाल हम मंटू तिवारी से कैले रही कि आखिर कब तक सड़क और पुल तक लोग सीमित रही? आखिर शिक्षा, चिकित्सा पे रोटी रोजगार पे कब तक लोग ध्यान दी, बताइए। देखिए, सड़क ही ना, अगर या जवैनिया में मध्य विद्यालय से हाई स्कूल भी बनल तो मुनि देवी के कार्यकाल में बन, दामोदरपुर में विद्यालय भवन भी बनल, वो मुनि देवी के कार्यकाल में बनल। ऐसा नहीं कि रोड ही बनल, जौन अगर की आवश्यकता रहे, प्रथम आवश्यकता रहे सड़क, आवागमन एजा बाधित रहे, एजा के महिलन के अगर डिलीवरी होके के रहे तो जाए के कोनो साधन ना रहे, ऐसे हमने के जरूरत महसूस भइल कि पहिलका काम बा सड़क के निर्माण कैल। तो इसे पहला काम रहे सड़क के निर्माण कैल, विद्यालय भवन के भी निर्माण मुनि देवी के कार्यकाल में भइल बा। आगे आवे वाला समय में जौन एजा के जरूरत हो, आवश्यकता हो, ओकरा के भी पूर्ति कल जाए। विकास 5 से 15 के कार्यकाल में भइल बा, 15 से 25 के कार्यकाल में विकास नहीं के भइल। जौन मुनि देवी सड़क बनवा देली, ओकर समय पर ओकर रिपेयरिंग भी नहीं के भइल। जनता देखत है जाके, अब की बार जनता बरगलाए वाला नहीं के। 6 तारीख के कमल पर बटन दबाई और 14 तारीख के कमल खिले। अच्छा, शाहपुर क्षेत्र में ई दियरा क्षेत्र कहाला। यदि केहू के तबियतों खराब हो जाओ तो एजा से 25 किलोमीटर बिहिया या शाहपुर जाए के पड़ेला। तो ये दियरा क्षेत्र खातिर के एकहू हॉस्पिटल नहीं है अभी तक। जरूरी बात बा, एकरा के अभी पूर्ति कल जाए, समय अनुसार सब कुछ होई। अब की बार एकरा के प्रयास कल जाए कि आने वाला समय में अगर समय अनुसार अस्पताल के भी निर्माण कल जाए। ई कोनो 20 साल के बात नहीं के, आज़ादी के बाद जब कनिया के मुख्यमंत्री या बिनेश्वरी दुबे जी रहे, वो गरीबी दूगो ही अस्पताल रहे, बिहिया और शाहपुर। आज भी बा, ओकर विकसित भइल बा कि उत्क्रमित करके 6 बेड से 30 बेड के बिहिया में हो गई। मुनि देवी के कार्यकाल में भइल, मुनि देवी के अनुशंसा पर भइल। बिहिया अस्पताल जो 6 बेड के रहे, वो 30 बेड के मुनि देवी करौली, और भवन के भी निर्माण करौली। और शाहपुर में भी रेफरल अस्पताल के भवन के निर्माण भइल, वो मुनि देवी के प्रयास से भइल। विकास भइल बा, आवे वाला समय में मौका मिली तो पुनः विकास हुई। हमनी के अपना पंचायत भर के कहतनी के हमनी के गांव के कटाव पर भी रहते हुए भी बहुत उत्साह बा कि एकदम एकरा के अपना ना बाँचे के पड़ी तो कोनो चीज ना हुई। यह विकल्प बढ़िया कि डबल इंजन की सरकार होके के चाहिए। सब भाई से अगर हम करो कि अब की पड़ी कोनो चीज के मत जात पात पर तो कोनो सोचे ही के नहीं के, अपना विकास खातिर सोचे के बाद 2005 में मुनि देवी के देन हो कि हमनी के रोड पर चलत तनी के उल्टा रास्ता हमनी के बने रहे, बहरमपुर में खड़ंजा रहे, बाकी दामोदरपुर में हम बस चलौले बनी नीचे से। बाकी रउआ सबके सहयोग और रउआ सबके विवेक रहे भाई कि हमनी के रोड पर चलत तनी के आज। अच्छा, अब की बारी राकेश रंजन ओझा जी पे विश्वास बा रउआ सबके कि हाँ यह तो यदि विकास पूर्ण विश्वास बा कि अगर मोदी जी के हाथ हमनी के मजबूत करके रखे के तो सीने पर चढ़ के एकरा के रोके के। बड़ी से जाके आरजेडी के विधायक बड़े मंटू तिवारी कहते कि हमारा तना विकास के हुना कोई देखी रउआ अगर ने उगार दिले बनी केहू लिपा पोती को के चल जाई। हम तो आग्रह करतनी कि रउआ ई देखी कि अगर विधायक जी आओ तो ही बाढ़ में हमनी के 10 आदमी खड़ा रहने के विधायक जी हमारो हवे, उनको हवे, सबके हवे 10 वर्ष खातिर। बाकी रह गई सवाल की पूछूँ के चाही। हमारे वो चैनल के माध्यम से कहते नहीं कि कम से कम सब समाचार पूछल चाहत रहे। ये आग्रह बा, पूछो खातिर के ना आइले, केहू ना आई। ए जगह खड़ा बनी के बटखरी मोड़ पर नहीं हो तो 50 आदमी खड़ा रहे कि विधायक जी आओ तनी डायरेक्ट चल गई नहीं। अरे जाके गंगा जी के रोक दिले बनी, गंगा जी के ना जनता ने रउआ से आग्रह करत रहे। जी बाकी एक के देखल जाओ और सब भाई से आग्रह हम करो कि बहुत सुंदर रही कि कम से कम पंचायत के नाव बाँच जाई, न तो हमनी के विलीन के कगार पर बानी के। यही सब से हम अपन समाप्त करते हैं। एथी लेके घूमता नहीं, कहाँ लेके जाए भी? यह नीतीश जी हमनी के बिहार के धरोहर बनी यहाँ के, यहाँ के अब देख ली कितना चीज़ हमनी के बिहार में दे देले बनी। शिक्षा में दे देले बनी, है जीविका वाला में दे देले बनी। जौन अभी 10,000 आयल बा, ओकरा फिर 2 महीना बाद यहाँ के सरकार फिर से बनती है हमनी के, तब 2-2 लाख मिली। और वो राकेश भाई शाहपुर से, वो राकेश भैया के